खबर कोच बिहार से है। डीआई ऑफिस के सामने सड़क पर बैठकर नौकरी गंवाने वाले लोगों ने विरोध प्रदर्शन किया। जब पुलिस प्रदर्शनकारियों को हटाने पहुंची तो दोनों पक्षों के बीच धक्का मुक्की हुई। इस दौरान एक प्रदर्शनकारी गंभीर रूप से बीमार पड़ गया। कोच बिहार शहर में योग्य शिक्षक शिक्षिकाओं और शिक्षा कर्मियों के अधिकारों के लिए अधिकार मंच संगठन ने एक विरोध रैली निकाली। संगठन की मांग है कि उन्हें उनका उचित सम्मान लौटाया जाए और उन्हें पुनः नौकरी में बहाल किया जाए। इसी मांग को लेकर जब सड़क पर विरोध प्रदर्शन चल रहा था तभी कोतवाली थाना पुलिस उन्हें समझाकर प्रदर्शन हटाने का प्रयास करती है, जिससे पहले बहस और फिर धक्का मुक्की शुरू हो जाती है और इस घटना से पूरे इलाके में तनाव फैल गया। কথাগুলো ওনার কাছ থেকে শুনেছি, ভলেন্টিয়ারি আমাদের সার্ভিস দিতে হবে। এত বছর চাকরি করে এসে এত পড়াশোনা করে গ্র্যাজুয়েশন, পোস্ট গ্র্যাজুয়েশন, টিচার্স ট্রেনিং, তারপরে এই প্রসেসের মধ্যে দিয়ে এসএসসি চাকরিটা পেয়েছি, 6 বছর করেছি। সেই চাকরি করার পরে এখন আমাদের শুনতে হচ্ছে বিনা কারণে আমাদের চাকরি চলে গেছে এবং উনি আশ্বাস দিচ্ছেন উনি ফিরিয়ে দেবেন, কিন্তু তার আগে আমাদের ফ্রিতে খেতে দিতে হবে না। সেটা আমরা পারবো না। এটা যতটা অসম্মানজনক ততটাই অপমানজনক। আমরা শীত দ্বারা সোজা করে স্কুলে যেতে চাই। এই অসম্মানিত হয়ে আমরা স্কুলে ভলেন্টিয়ারি সার্ভিস আমরা শিক্ষক পাই। সুতপা গোস্বামী। কোন স্কুল ছিল আপনার? নাটাবাড়ি হাই স্কুল।